पवन सिंह के बवाल टीजर आ गई भाई। टीजर देखला के बाद बुझाता कल गाना कहीं ना कहीं सुनामी मचाई। वीडियो देखे तो पहले को दबा के शेयर करो लोग काले बन्नू के तार लोग सब नोटिफिकेशन मिली। जना गाना के पोस्टर आउट बरे को टीजर मने कॉल लेवल जाता 4 घंटा पहले टाइम म्यूजिक भोजपुरी से टीजर के आउट कई गई बा। तारा के कह दे तनी बाबू ई फिल्म के गाना है, उ मत सोचिया के दूसरा टाइप के गाना है। ई गाना में ऐसा तार लोग के लॉस मिली कि गाना ई कम से कम 5 मिलियन जाए वाला गाना बा। 5 मिलियन छोड़ा ही 100 मिलियन। पवन सिंह का हर एक गाना 100 मिलियन जाता है। लिख के हमसे ले लीजिए 100 मिलियन ही भी गाना ही जाएगा। तारा काम पहले हूँ बतले रही कि पवन सिंह के गाना फिल्म के होके चाहे एल्बम के होके चाहे गानों होके अभी जाके टीजर के देख लसन। टीजर के जाके देख लसन 4 घंटा में 15,000 लाइक बा। टीजर के फिल्म के गाना हो टीजर के 4 घंटा में 15,000 लाइक बा। इसका मतलब 6 लाख व्यू क्रॉस बा। ऐसा पावर तारा केकरा भी देखे के मिली। भला रोशन सिंह विश्वास गाना के लिखले बने आ म्यूजिक देले बने स्वर्गम आकाश जी हो। अभ्यास गोइले बने अपन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार हिट मशीन पावर स्टार पवन सिंह ए गाना के अपन आवाज देले बने। उहे लेडी सिंगर तारा बता दी आस्था सिंह। वही आस्था सिंह है जो बराबर 100 मिलियन के गिफ्ट देते रही। पवन सिंह के साथ इनका जोड़ी हमनी के फैंस के बहुत खुश मने फैंस बड़ा खुश रहलन। अगर आस्था सिंह के साथ इनकर गाना आ जाए फैंस बड़ा बेसब्री से इंतजार करलन। शिवानी सिंह के आवाज बा वह शिवानी सिंह है जो कहीं ना कहीं यूट्यूब पर तांडव मच रहा उनका हर एक गाना। तारा के बार बार कहतनी वीडियो दबा के शेयर कर। एगो आउ बात है तारा के कह देतनी कि ई मत सोचियो कि फिल्म के गाना भाई में लॉस ना रही। ई ऐसा गाना है आस्था सिंह पवन सिंह के गाना सुन ले बनू तो तारा का बार बार सुने का मन करी। हालांकि अभी जा टीजर अगली बार टीजर के आनंद प्यार डालो के टीजर के नहीं देख ले समझो के पछता जाए। टीजर के जल्द से जल्द उसको इतना देखिए कि कहीं टीजर में मत यूट्यूब पर हैंग करा देवे भाई। यूट्यूब पर टीजर कहीं ना कहीं जब से छूटल बा तांडव मचा रहा बा। तांडव ऐसा टीजर हम देखले बनी। टीजर बहुत खूबसूरत बा। आ गाना के अभी समय आउट नहीं कल गई खाली बतावल गई बा पोस्टर पर सॉरी टीजर पर बतावल गई बा के 27 तारीख के गाना रिलीज हुई। टाइमिंग नहीं के देल के कई बजे रिलीज हुई 7 बजे हुई 8 बजे आई। ओ से पवन सिंह के कोनो असर पड़े वाला नहीं के तू टाइमिंग दो चाहे मत 12 बजे छोड़ा 1 बजे छोड़ा। पवन सिंह के फैन एक्टिव रहलन आ पवन सिंह के गाना कोई बजे छोड़बा तू तांडव मचही के बाबा। गाना के नाम बा दिल लेके भाग जेबे। बाकी पावर स्टार पवन सिंह के फैन तो काफी बड़े। पवन सिंह के फैन पूरा खुश बने। बैक टू बैक बड़ा बड़ा सॉन्ग अभी कंप्लीट शूट हो रहा बा। सब अपना श्रोता के लिए श्रोता को कभी भी उदास पवन सिंह नहीं देखना चाहेंगे। अरे बात जे बाजा था अब उनकर बाजा हो गई खत्म। काहे के भोजपुरिया स्टार पवन सिंह सनक गई बने। कॉल लेवल जाए तो पवन सिंह के मूड बन गई बा। और जब उनकर मूड बनेला तो जनबे करला वो अपन आगे केहू के देखल ना चाहलन ठीक नू। अब पवन सिंह के गाना माने अतना तारा गाना इतना गाना आई कि खाली पवन सिंह नजर आबई हन। बाकी बोल बम के शूटिंग एकदम चल रहा बा। बाकी टीजर के प्यार दलोग। बाकी अपना राय कमेंट सेक्शन में दीजिएगा। टीजर कैसा लगा कल गाना आ रहा है। लेकिन जाते जाते हमने की ये कॉल ये भाई के वीडियो देखो तो शेयर होगा लगा दियो। काहे हमने हाथा ना मेहनत से वीडियो बना रहा भैया। ब्यास के हर एक खबर हर एक न्यूज तारा लोग भी सबसे पहले हमनी के चैनल के माध्यम से पहुंची। जैसे बढ़िया बा के चैनल के अगर यूट्यूब पर देखो वीडियो के यूट्यूब पर देखो तो चैनल के सब्सक्राइब करो। वीडियो अगर फेसबुक पेज पर देखो करो चाहे मत करो लेकिन एगो शेयर दबा दियो।